शंकर भगवान एक दिन बोल्या के पार्वती जी। हाँ। म्हारा मरतु लोक में बोळा बोळा भगत है। तो कियो के खासा बरस हुगा गिया ने। हिया, हिया। थोड़ा संभाळ रेवां कियो। तो पार्वती जी के, हे शंकर भगवान, थे कैलाश छोड़ जाओ। हाँ। और मरतु लोक में जाओ तो अठे म्हे कांई करां? हिया। के पार्वती जी। हाँ। अगर थे सागे चालो। हिया। तो मरतु लोक बोळो बड़ो है। ए, लंबो चौड़ो है वो। अर बींके मांयने दुखी भी घणा ई है, सुखी कम है। हिया, दुखी ज्यादा है। अर थाने कठे दया आ जासी। ए बाबा। तो बठे हटकर बैठ जाओ। हाँ। जण थे अठे ही रो। हिया। पार्वती जी के, नहीं शंकर भगवान, सागे तो मैं चालसूं ही। हे, चलूंगी साथ। तो कांई भगवान मरतु लोक में आवे? आवे, आवे। अर कांई अमर बात बणे? बणे सा, या बजो। ओ शंकर बार बार समझाई, मान मान सती मान। शिव जी बार बार समझाई, मान मान सती मान। डोकरो बार बार समझाई, मान मान सती मान। मान मान सती मान, बोली ना कांई को अकठान। मान मान सती मान, लीला कांई को अकठान। ओ शिव जी बार बार समझाई, मान मान सती मान। ए शिव जी बार बार समझाई, मान मान सती मान। मान मान सती मान, लीला कांई को अकठान, कांई को अकठान, इसको देव पंच अथाई। मान मान सती मान। अरे इसको कहते पंच अथाई। मान, मान। बोल शंकर भगवान की जय हो। तो ल्यो राम जी। हाँ। शंकर भगवान और पार्वती जी मरतु लोक में आयगा। आय गया बे तो कहता ही। और वे पार्वती जी भी सागे ही आयगा। हिया, ले ले। अभी गांव के मायने। हाँ। गांव में पूग्या, चोखो भलो गांव हो। हिया, हिया। और भगवान का हर जगह भगत रेवे ही है। रेवे, बोळा रेवे। और रहना ही चाहिए। हिया। बठे कांई कोई एक शंकर भगवान को भगत हो। ए बाबा। और जद सावण लाग जातो के। अच्छा, अच्छा। जणा वो 4 बजे उठ जळ चढ़ातो। हिया, नुवातो शंकर भगवान। हाँ। हिया। एक टेम उपास करतो। हिया। इतो सच्चो भगत हो। ए प्रेमी हो काठो। शंकर भगवान सोच्यो। हाँ। आज के बीं गांव में चालां। हिया, बीं भगत कन। अभी गांव के मायने पांच, हाँ। पांच भगतियाण का आज वो बैठ जाता। हिया, हिया। जण कोई भी तरीका की कोई अन्याय होती के, हाँ। तो बीने अन्याय कोनी होबा देता। जाओ, जाओ। बींकी न्याय करता। हिया। क्योंकि बां में बो डोकरो प्रवेश रहतो। अच्छा, अच्छा। बां में सुधि बुद्धि रहती। ए, रहती, देखो। बे कांई गांव के मायने एक स्थान बणा लियो छोटो। ए, बढ़िया। तो बी जगह जाय। हाँ। और बी जगह जाय बे न्याय करता। हिया। तो कांई शंकर भगवान देखो बी जगह पुगे है। ए पुगे। अर कांई बात बणे तो। या। एक समा शिव पार्वती वे मरत लोक में आया। एक समा शिव पार्वती जी मृत्यु लोक में आया। आया। एक चूतरा देख ओ शिव जी ने शीश निवाया। एक चूतरा देख कर शिव जी ने शीश निवाया। देख कर पार्वती हठ लागी, मान महान सतीमान। देख कर पार्वती हठ लागी, मान महान सतीमान। ओहो, शिव जी बार बार समझाई, मान महान सतीमान। डोकरो बहुत घणी समझाई, मान महान सतीमान। लेवे, लेवे। आप पीवे। भाई। गांजा की चिलमां। वाह भाई। या। ओ मान मान सतीमान, मान मान सतीमान। मान मान सतीमान, ओ मान मान सतीमान। होई सको एवे पंच हथाई, मान मान सतीमान दो। इसको कहते पंच हथाई। बणे रो, बणे रो। हे जी। बोल हर हर महादेव की जय। बे शंकर भगवान पार्वती जी बठे पुग्या। ए पुग्या। अरे वो स्थान कोई 5-4 एक पांवडा दूर रियो। इया। शंकर भगवान हूँ। हाँ। जठी शंकर भगवान। ए बाबा। बिन नमस्कार करियो। बी चूतरा न। हाँ। अच्छा। हे पवित्र भूमि। इया, इया। हे सत्य जगह। ए बाबा। तन बारंबार नमस्कार है। इया। थारे ऊपर क्यों यान की संसार की न्याय हुए। जाओ, जाओ। बे पार्वती जी कांई सारी चाला पाछे। हिया पाछी तो आ गयो। बे मन में विचार करियो। हिया। क्यों ए आपन मरतु लोक में ई वास्ते कोनी ल्यावे। हिया, इंसल्ट हुआ। हाँ। क्योंकि आंख आली पोल अठे चौड़े आयगी। ए, खुले, खुले। हाल तो प्रथम नंबर में आया है। ही आगे तो गांठा कांई खुलसी। हैं? हाँ। अठे ही हाथ जोड़वा लागा। जाओ। शंकर भगवान बोले, पार्वती जी, इया, इया। आओ चालां। ए, चलते हैं। अच्छा। पार्वती जी के, शंकर भगवान, चालां कांई? इया। म्हारे तो ये कोई दिमाग में कोई बात होगी। इया, गड़बड़ावे। हे पार्वती जी, हाल तो मरतु लोक में आता ही क्यों था कि एक बात होगी दिमाग में। इया, माथो खराब कर दिया आपने। हाल तो शुरू ही हुई। इया। अजी क्यों आई तो म्हारे है कि हाल ते आता आता ही करे लगा। इया, माथो सोट करो। बात कांई है? हाँ। क्यों बात अती है कि थे ओ नमस्कार करियो ने ये स्थान ने। ओ नमस्कार क्यों करियो? हिया। अठे आती बता दो मने। हिया। शंकर भगवान कड़कड़ हेंसवा लाग्या, ओ ल्यो क्यों गेली बावली बातां करो। हिया। अती बात है। बस। आ तो नाकुछ बात है पार्वती जी। जाओ, जाओ। तो बोलो। हाँ। क्यों बोला कांई, अठे कोई पांच भगत है। ए, फाइव। बे पांच भगत ई जगह आ जावे। इया, इया। तो पार्वती जी भले ही कितो ही कर ल्यो, पण न्याय की न्याय ही करे बे। पकषमाणी बात कोनी करे। जाओ, जाओ, चिटिक नहीं करते। ओ कौन गांव कैसी पंचायत, प्राणनाथ बतलावो, मेरा मन में शंका होगी, इसका भरम मिटावो। मेरा मन में शंका हो रही, इसका भरम मिटावो। या, या। या। ओ देख कर पार्वती हठ लागी, मान महान सतीमान। ओ देख कर पार्वती हठ लागी, मान मान सो शिव जी बहुत घणी समझाई, मान महान सतीमान। ओ बुढ़लियो बहुत घणी समझाई, मान मान सती मां। बोल उमापति महादेव की जय। ए शंकर भगवान, कियो न्याय धरती पर कठे ही कोनी। हिया, हिया। ई बात ने मैं तो मानूं कोनी। जाओ, जाओ। हाँ, थोड़ी की फॉर्मेलिटी कर सके। हाँ। कियो ए पार्वती, अठे तो यान की न्याय है, जो कियो तने मैं अब काई बताऊं कियो। या। कियो नहीं, कियो तो बताओ। शंकर भगवान। हाँ। बे देख कियो पार्वती जी। हाँ। मान लियो कियो एक बर्तन में अगर थे दूध घाल दियो। दूध? हाँ, दूध। अच्छा, मिल्क। और बीं में अगर थे 1 किलो पाणी नेक दियो। या, या। फेर अगर कियो अठे का पांच भगत पे आ जावे ने ई जगह पर। हिया, हिया। तो वो पूरो 1 किलो पाणी बारे काढ़ दे दूध। हिया, जाए को थर्मामीटर ही लगाई हुए। अब पार्वती जी को ज्यादा सरकगो माथो। हिया, माथो यो सो। अरे शंकर भगवान, इयान की न्याय तो कठे ही कोनी देखी। हिया, हिया। कियो अठे है? हिया। अरे पार्वती जी, जणा ही तो मैं नमस्कार करियो कियो इने। ए बाबा। तो कियो जणा एक काम करो, आपने तो आ न्याय दिखाओ मने। ए दिखाओ। शंकर भगवान कियो पार्वती जी। हाँ। अति जल्दी हूँ न्याय कोनी दिखे तो। ए, त्यावस राखो थोड़ी। अब कियो वो तो काई ठा कणा जोग बणे। हिया, कदा न्याय खुले। अरे कोई भगत के कोई न्याय उलझे गांव में, बे पंच आवे जणा मैं तने दिखाऊं। जणा कोई ओसी जो मिली जाए। अच्छा। हाँ। पार्वती जी कहे, साहब, भले ही 12 महीना, 2 साल, 5 साल बैठो रहणो पड़ जाए। हिया। पण न्याय तो आ देख र ही जाऊं मैं तो। हिया, वेट कर लेते हैं थोड़ा। जणा शंकर भगवान के तो पार्वती जी। हिया, हिया। अगर थे अत्तो ही हठ करो। हिया। तो मैं थाने न्याय दिखा दूं, लेकिन ये न्याय ने मने ही उलझानी पड़े। ए बाबा। कियो थे कियां उलझास्यो? हाँ। कियो उपाय है म्हारे कने। जाओ। म्हारो कियो एक अठे भगत है। हाँ। अरे पक्को मित्र है म्हारो। ए फ्रेंड काटो। बीं के घरां जाऊं मैं। ए बीने घालूं फोड़ा पे। अरे मैं बीं को रूप बणाऊं। हिया, डिटो। थे ध्यान राखजो। जाओ, जाओ। थे आमा सामा डिग जाजो मत। हिया। मैं सेम बीं को ही रूप बणाऊंला। हिया। अरे थे ही कोनी पिछाणोला। हाँ। बाकी वे पंच है ना जका मने अलग अलग बता देई। हिया। ठीक है शंकर भगवान, मैं काई करूं? हाँ। कियो थे करो काई, कियो दरखत है ने। ए बाबा। ई पर बैठ जाओ। ए सोन चिड़ी की बनकर। तो काई शंकर भगवान। हिया। बीं भगत को रूप बणावे। बणावे। अरे बीं को भगवान की दया हूँ नाम ही शिवचंदो। हिया। हाँ। अरे अंतर ध्यान हुया शिव शंकर एक घाट घर जाए। ए अंतर ध्यान हुया शिव शंकर। अंतर ध्यान हुया शिव शंकर एक घाट घर जाए। अंतर ध्यान हुया शिव शंकर एक घाट घर आए। जैसा उनका जाट धणी था वैसा रूप बनाया। जैसा उनका जाट धणी था वैसा रूप बनाया। घर की आगळ जाय बजाई, मान मान सती मान, घर की आगळ जाय बजाई, मान मान। ओ शिव जी बार बार समझाई, मान मान सती मान। डोकरो बहुत घणी समझाई, मान मान सती मान। या। बण्या रो, बण्या रो। मान मान सती मान डोकरो, मान मान सती मान। ए मान मान सती मान, ए मान मान सती मान। ए, शिव जी बार बार समझाई, ए मान मान सती मान। डोकरो बहुत घणी समझाई, मान मान सती मान। या। उड़े, उड़े। या, या। वाह, वाह, काना। ओ जी, जी, जी। बोल बमले री की। जय हो, बोलो तीर्थनाथ जी महाराज की जय। आज तो शिवरात है तो भोले बाबा को ही दिन है। जय हो। तो केवे, हाँ। अंतर ध्यान होया शिव शंकर। हाँ। बठूं अंतर ध्यान होगा। और भी शिव चंदा के चल्या गया। अच्छा। एक जाट घर जाए। जाओ। जैसा उनका जाट धणी था वैसा ही रूप बनाए। शिव चंदो। हाँ। खेत में गियोड़ो। ए बाबा। पटेलण ने कियो। हाँ। रोटियां पाणी खेत में लिए जो। अब वो काई करे, इयान को रूप बनायो। ए बाबा। कत्ती कोशिश कर ले ने। ए बाबा। तो ड्रेस में एक बटन को ही फर्क कोनी आवे। जाओ, जाओ। सेम ही बई कलर लगायो। जाओ। शंकर भगवान जार आगळ बजाई। या। पटेलण उठी। जाओ। आडो खोल्यो। खोल्यो कुटियो। आओ चौधरी साहब आओ। हिया बैठो। आज जल्दी आया थे तो केवा खेत में जाऊं। हिया, हिया। ए पटेलण खेत में काई जाऊं, क्यों तू जाणे, क्यों म्हाके तो अबे वे सागाला पंच रह जावे। जाओ, जाओ। अब छोटी मोटी गांव राम के मायने क्यों न्याय उलझती रहवे। हिया, हिया। तो क्यों आज ही उलझ गई की? हिया। क्यों न्याय काई उलझ गई? आज न्याय उलझ गई, एक रगड़ो फेर हुगो। हिया, सुलझबन फेर कोनी आवे। क्यों बो काई हुगो? हाँ। क्यों बो ओ हुगो, एक क्यों कोई वो रूप दिखावाळो हो। वो कोई बेरुपियो हुलो। हाँ। हिया। जो मैं तो क्यों बा न्याय दिखार खेत में जा रियो। जाओ, जाओ। अरे वो सीधो यार क्यों ल्या जुजमान क्यों 1100 रुपया तो देई। हिया। मैं मना कर दियो। वो मना किए कि आज थारे घर में झगड़ो करा दूं। हिया, उन्ने की उन्ने कर दूंला आज। तो ई वास्ते मैं सोच्यो, काल बाजरी बीज लेवां, आज घरां ही रेवां। हिया, हिया। तो पटेलण आज तो एक काम करजे। हाँ। जे के तो वो आवे ही कोनी है, बूझतो बूझतो जे घरां आएगो के। जाओ, जाओ। तो आडो खोलजे ही मत। ए बाबा, रोंग नंबर लगा देलो वो। क्यों जी तो आडो खोलबा में, ये तो म्हारी बात सुण कियो। इया समझ्या कर आली। तू रूप देखे ने बिको। इया, इया। तो वो अत्ती कोशिश करी है, तू पिछाण कोनी सके कियो मने। ए, सेम टू सेम डिट्टो। तो शंकर भगवान हाँ। इयान को भरम रूपी जाल फैला दियो। ए, फैलायो। अर पोळ में बैठगा। इया। बड़ी प्रेम से रोटी जीम ली। जीम्यो भोजन है। वो असली जाट है जो उडीकतो, उडीकतो, उडीकतो परेशान होगो। हिया, माथो खराब हो गयो बीको। अरे तो जाय पटेलण रोटियां लेर आई कोनी। चालो, खुद ही चालो कियो। तो कांई असली जाट आवे, अर कांई भी शंकर भगवान का रूप ने देखे, अर कांई अमर बात बण जावे। बड़े। हाँ, चलो, नीचे कर दो। भी नीचे कर। अरे, भी नीचे कर, छेड़ के लिए। हाँ, और कर, हाँ, और कर, और कर। उन्ने, उन्ने। बस। वाह भाई। असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। दिशामृता रो गळो सूख गयो, ल्या पाणी के घूंट। ए दिशामृता रो गळो सूख गयो, ल्या पाणी के घूंट। ओ फिकर से जाटणी घबराई, मान मान सतीमान। फिकर से जाटणी घबराई, मान मान। ओ शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सतीमान। डोकरो बहुत घणी समझाई, मान मान सतीमान। बोल सदा शिव की जय हो। भगवान की दया सूं केवे। हाँ। असली जाट खेतां सूं आया। आया। ऊठ पटेलण ऊठ है। ऊठ, ऊठ। ए दिशामृता को गळो सूख गयो, ल्या दे पाणी की घूंट, रोटी तो कुआ में पड़ी, पाणी तो पा। या गुटको तो ल्या। भाई सेंदी सेंदी आवाज आई। या। बी जाट के पहली बार शंकर भगवान बोलगा। कियो, आई थारे बात समझ में? कियो कांई? कियो ओ बो ई है। बो ई। मतन केवो ने। ए बेरी प्यो। बो आज उवाज तक आई तुम्हारी काढसी। भैया चेंज कर दी है। पटेलण, मैं तो तने कहूं कोनी भाई पाणी पाया। हिया, मैं ओ तने पा देलो। हैं? हाँ। अजी कियो चौधरी साहब, हिया। थाने ठा है कियो धर्म तो हुवे ने। जाओ। पाणी में कांई फर्क पड़े जी? देख ले थारा थारा से आप। कियो म्हारी बात सुण ले। हाँ। भले ही पाणी तो पा दीजे, लेकिन दरवाजो खोल और बारे मत निकळ जाजे, या बिण मांय मत आबा दीजे ने। हिया। जे इतो काम हुगो ने, ए रोंग नंबर लाग जावला। केवटी चलो ही कोनी। जाओ। तो कांई देखो पटेलण। हाँ, खोले। पाणी को लोटो लेवे। लेवे, लेवे। अर कांई दरवाजो खोले, अर कांई भी शिवचंदा को रूप देखे, अर कांई आगे की वार्ता बणे। बोलो तीर्थनाथ जी महाराज की जय हो। हड़बड़ करके उठी पटेलण, घर का खोल्या खूंटा। हड़बड़ करके उठी पटेलण, घर का खोल्या खूंटा। ए घर का खोल्या खूंटा। खूंटा खोल कर देखे, दोन्यां का एक सा मुंडा। खूंटा खोल कर देखे, दोन्यां रा एक सा मुंडा। आपस में होने लगी लड़ाई, हे मान मान सती मान। आपस में होने लगी लड़ाई, हे मान मान सती मान। हे डोकरो बार बार समझाई, हे जिको कहवे पंच यताई, मान मान सती मान। ओ इसको कहते पंच यताई, मान मान सती मान। बोल हर हर महादेव की जय। खूंटो खोल ही दियो। इया। अब दरवाजो खोलता ही इया। वो शिवचंदो ही दिखे बो तो। इया, वो काढो मुंडो। अच्छा। हाँ। वाह भाई गुलाब। अब पटेलण भी गेट ने ज्यादा कोनी खोले। इया, नाजुक ही। वो चौधरी देख कर कहवे, कियो मने देखियो कोनी की कदे? पटेलण देख कर कियो, मैं देखियो कांई, थाकी शोभा ही सुण ली पहली। इया। अब कांई देखूं, देख लिया कियो। जाओ। ए कांई शोभा सुण ली? कियो बस बस, पाणी पी लियो। इया। ए रवाना हो। जाओ, जाओ। शिवचंदो मन में विचार करियो, इको कोई माथो ही करे, इको कोई रोटियां कठूं आवे। इया, इया। बातां ही एकी बेकी करे। जाओ, बादी को लेरो आवे। ये पटेलण बताए कांई तो शोभा सुण ली, गेट क्यों कोनी खोले? पटेलण कियो, भाई देख, तू 1100 रुपया मांग्या बतावे। 50 रुपया तने दे सकूं। इया। चोखो पी ले पाणी। चोखी खा ले रोटी। हाँ। अरे थारी जय हो जाए, कां का 50 रुपया देवे? इया, कोई हराम में दे रही है के? अरे कियो, तने कह दियो ने? इया, ज्यादा मुंडा मत लग। वो शिवचंदो पकड़ बी कुआड़ के झटको दियो। इया। पटेलण कठे ही जाती पड़ी, मांय देखे तो शंकर भगवान रूप बणायोड़ा बैठा। जाओ, जाओ। जरा बीके बात समझ में आई। इया। अरे थारी जय हो जाए। हाँ। ओ आपणे जस्यो दुश्मन अठे बैठो है। ओ डबलू। जणा तो क्यों तो ही के। इया, वायरस आ गयो जाट। खैर हो सके वो रोटी पाणी भी आराम जीमी दिखे। पूछो कुण है? हाँ। उन पे शंकर भगवान बीने पूछे कि तू कुण है? इया। आपस में। हाँ। तू ये मुये होबा लागी। जाओ। और पछे बिल्कुल झगड़ो हो गयो। हुयो। पटेलण मन में विचार करे, ए, अब नीचे पड़िया जका अपणा घर का धणी है। इया। कणा ही वो शिवचंदो पड़े। हाँ। जाके अबकाला कियो शिवचंदो है। ही अबकालो है, नाना पाटे। बे कांई शंकर भगवान हाँ। थोड़ी स्पीड बढ़ा दी। जाओ। कणाई उनर, कणाई उनर जत्या न पटेलण कियो, ओ ल्यो। दोनी एक हो गया। अब रलगा कियो। आपस में होने लगी लड़ाई, मान मान सती मान, शंकर बहुत घणी समझाई। समझाई। कियो लड़ो मत। इया, मरोला थे। अब मैं जाऊं पंचां कने। ए, जाओ। और थाकी न्याय कराऊं, असली कुण है? इया। वाह बे कन्नू। इया। भागी दौड़ी गई पटेलण पंचां धोरे आई। ए भागी दौड़ी गई पटेलण पंचां धोरे आई। न्याय करो अन्याय हो री, किसकी रहूं लुगाई? ए न्याय करो अन्याय हो रही, किसकी रहूं लुगाई? ए घर में पुरुष लड़े दोय भारी रे मान मान। ए घर में पुरुष लड़े दोय भारी, मान मान सती मान। इया, इया। वाह भाई। ओ मान मान सती मान, लीनूं काई को अटकान। मान मान सती मान। लीलो काई को एक लाग। ओ इसको कहते पंचहथाई, मान मान सती मान। ओ इसको कहते पंचहथाई, मान मान सती मान। शंकर भगवान की जय। भागी दौड़ी गई पटेलण। हाँ। पंचां ने भेळा कर्या, पंचां। मां तो म्हारे भी क्यों एक न्याय उलझ गई, म्हारी समझाओ ना। पटेलण, थारे काई न्याय उलझ गई? अजी क्यों न्याय काई उलझ गई, वो कोई एक आया करे नी क्यों वो रूप दिखाबाळो। वो बेदी प्यो। तो वो रूप दिखाबाळो आयो। ए बाबा। बे काई दोन्यू इकसार हुगा। जो क्यों म्हारे घरां है बे दोन्यू ही। पंच देख कर क्यों तो भाई। हाँ। वो लेवे जको दे दे क्यों बीने। दे दे कोई आका। अजी क्यों थे म्हारी बात तो सुणो। इयां समझ्या करो थे। बठे कोनी बैठे, बा न्याय कोनी बैठे क्यों। इयां। थे बाने अठे ल्यावो। ए बाबा। अर बा न्याय करो। जाओ। एक पंच क्यों भाई चालो रे भाई। आपणे ही तो पछे काम आवे। जाओ, जाओ। तो काई भाई पांचू पंच जावे। जावे। अर शिवचंदा का नाम आवाज लगावे। वाह, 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 वाह। अर आगे काई बात बणे। एक पंच यूं उठ कर बोला, बुलवा लो शिव चंदा। एक पंच यूं उठ कर बोला, बुलवा लो शिव चंदा। वाह भाई कन्नू। एक रूप का दोय देख कर पड़ गया भारी फंदा। एक रूप का दोय रूप पड़ गया भारी। बात पंचां की समझ नहीं आई, मान मान सती मान। बात पंचां की समझ नहीं आई, मान मान सती मान। शंकर बहुत घणी समझाई, मान मान सती मान। शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। बोल उमापति महादेव की जय हो। जाय गेट कन आवाज लगाई रे शिवचंदा। या। शंकर भगवान पहली उठा। या। क्यों आपां ने कोई आवाज दे रिया है? या। शिवचंदो मन में विचार करियो, वो तो हर बात में माटो आगे ही है आज। जाओ हो। आया। हाँ। बोलो भाई। हाँ, क्या काम है? बे पंच कणाई तो बीकी बख्तरी देखे। कदे सापो देखे। और कदे बीकी जूतियां देखे। हिया, कदे धोती देखे। लेकिन बीं में फर्क एक ही रत्ती को कोनी। हिया। अरे थारी जव जाय। ओ सांग दिखाबाळो कोनी है। कोनी, कोनी। ओ तो है तो कोई भलाई। हिया, को काचो कड़वो है। तगड़ो ही है। अरे आ न्याय अठे होवे भी कोनी कियो। हिया। क्योंकि अठे सुधी बुद्धि कोनी बैठे, करां काई। जाओ, जाओ। क्यों एक काम करो रे भाई, थे दोनों। हिया। थे बठे चूतरा पर चालो। ए चौक में चालो बठे। बठे आया। आया। पटेलण ने कियो तू भी आ जा। हाँ, तू काई करसी अठे? थारे बिना न्याय वेली कोनी। इया। पटेलण ही आ जावे। हाँ। और शंकर भगवान, हाँ। शिवचंदो, इया। बे सगळा ही जीव बी स्थान पर पूग्या। ए होया भेळा। बठे पूग्या अर बांके कोई सुत में बैठी, क्योंकि वा तो जगह ही, हाँ। पवित्र जगह ही, जाओ। सत्य जगह ही। हाँ। क्यों पटेलण? हाँ। उदास मत हुए। हिया, निराश मत होई। हो गयो थारो न्याव। ए कंप्लीटली। अजी बोलो तो कह दियो क्यों, आएगी म्हारे समझ में। हाँ। अब बार 1 मिनट लगाऊं क्यों? जाओ, काट दो बाहर थारा मोल्या। अलग समझा ले। एक पंछी यूं उठकर बोला, अलग अलग समझा ले। अंतरघट की बात पूछ, असली का पता लगा ले। अंतरघट की बात पूछ, असली का पता लगा ले। हो दोनों एक ही बात बताई, मान मान सती मान, दोनों एक ही बात बताई। मान मान सती। हो शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। पुटलियो बहुत घणी समझाई, मान मान सती मान। मान मान सती मान, मान सती मान, मान सती मान, मान सती मान, मान मान। हो इसको कहते पंच हथाई, मान मान सती मान। इसको कहते पंच हथाई, मान मान सती मान। बोल ब्रह्मा विष्णु महेश की। जय हो। अब के तीनों देवता ही आ गए। हाँ। हाँ। तो भगवान की दया हूं केवे। हाँ। कोई एक पंछी उठकर बोल्या। हाँ। अर आंने अलग अलग समझा ले। या। क्यों? करीबन 5-6 मना, 2 मना। हाँ। मान ले 12 मना पुराणी कोई बात वे लेवाली देवाली की। हाँ, अन पूछा न। आपसरी में दूसरा ने बताइए मत। हाँ, या गुप्त में राखजे थारी बात। और बा बात बूझता ही तने ठा पड़ जाई। हाँ। के असली कुण है? या वो डुप्लीकेट कौन है? पटेलण के बात समझ में आयगी कि वो पंछां विश्वास आयगो, मने होगी जणी न्याय आयगी। या कॉन्फिडेंस। क्यों मैं पहली के बात तो जगह ही क्यों सत्य जगह है। या। अबे शंकर भगवान आगा आगा हुए। या। क्यों काई पटेलण, बोल। ना पूछेगी। तो क्यों जी कोई बात बूझनी? हाँ, पूछ। क्यों हाँ, मैं आई तो उडीकूं हूँ के। हाँ, तू आ जा उन्ने। क्यों आपने वो पीलचो न्यारो? हाँ, बेच दियो परबतसर बीने। और रुपया? 51 रुपया में दे दियो। तो जो सत्य बात ही, हाँ। बे शंकर भगवान काई छानी। जाओ, जाओ। बे बता दी। हाँ। बता दी और शंकर भगवान को हाथ पकड़ पटेलण जाबा लागी। ए डब्बो, डब्बो। पंच क्यों है, रुक जा। हाँ, इयां काई हस्बैंड ने लेर जावे है? क्यों पंचां, अब कोनी रुकूं। इयां वो आयो है ओरिजिनल अब। आ तो कोई नीठ सी पकड़ में आ गयो, अब तो छोड़ूं ही कोनी क्यों आने। जाओ, जाओ। वो असली जाट मन में विचार करियो, दिनमान होता है जना कोई कम थोड़ा ही होता है। या। देख माटा क्यों। जाओ, जाओ। ए काई न्याय करी है, बा काई बताई है, क्यों? हाँ, मुझको नहीं पूछते। सुन म्हारी बात कियो। या। कोई झूठो आदमी हुए। हाँ, बिन झूठो तो पटको। अरे बिन कोई आपां सिजा देवां, बिन कोई दंड देवां, जुर्मानो करां। हाँ, तो गुना बिना तो क्या दे? तो वो आ तो कैसी बारो गुन्नो बता। हाँ। मान ले क्यों आ बात बार कह दे, यो मैं बता देतो जणा। हाँ। पटेलण तू पाछी आव। या। अन आतरे छोड़्या। या छोड़्या को डलडम। तो शंकर भगवान ने छोड़। हाँ। और वो असली जाट वो बिन कवे जी एक बात बताओ। हाँ, हाँ। क्यों एक कोनी तू 10 बात बूझ ले भले ही। या हूँ, मैं हूँ। पण बेटी के बाप घर मत रुलावे, क्यों तू समझ क्यों। या। तो क्यों आपने पीलचो न्यारो क्यों बिन तो बेच दियो कनाड़े। ए परबतसर मेल दियो। अरे थारी जय जा थारी। इया, इया। वो तो दोनों एक ही बात बतावे। जाओ, जाओ। अरे आपां ने घरां पाछो आणो पड़तो। इया। अब कणाई उन्ने देखे, कणाई उन्ने देखे, पंच क्यों काई हुगो? इया। क्यों बस हुगो हुणो जको। जाओ, जाओ। बोल तो सरयू। इया। क्यों भाई दोनों एक ही बात बतावे। इया। दोनों एक ही, क्यों एक ही? हाँ। अब भगवान की दया हूँ। हाँ। के पसीना आबा लाग्या पंचां के भी। अच्छा, अच्छा। आज तक यो आपणी न्याय करोड़ी उल्टी कोनी पड़िया करे। हाँ। पण आज आ काई सता हुई है, कुण जाग्यो है क्यों माटो? जाओ। अब लास्ट के मायने एक बूढ़ो पंच है। ए कोई मांगीलाल जी आल जीवन को। अब बिन तो काई के कोई गिणती में ले लियो बे। अच्छा। हाँ। बाकी पूजा ताजो तो कोनी करता। ए वाह वाह। पण क्यों गिणती में है जो क्यों बैठ्यो है क्यों? या। बिन पूछो ही। अच्छा। अरे क्यों डोकरा। हाँ। थांके बैठे की कियो कोई समझ में? हाँ, बैठे, बैठे। वो डोकरो कियो म्हारी मानी कदी नहीं तो बार मतो सुलझा दियो कियो। जाओ, जाओ। तो कांई देखां वो बूढ़ो पंच केवे। बोले। अर कांई बात बणे। एक पंच यूं उठ कर बोला, कोरा घड़ा मंगाओ। एक पंच यूं उठ कर बोला, कोरा घड़ा मंगाओ। ल्याओ। तीन बार बड़ जावे घड़ा में, घर उसको संभलाओ। तीन बार जो बड़े घड़ा में, घर उसको संभलाओ। अरे झगड़ा बंद करो म्हारा भाई, मान मान सतीमान। झगड़ा बंद करो म्हारा भाई, मान मान सतीमान। या, या। जाओ, जाओ। भोलेनाथ की जय हो। मान मान सतीमान लीना, कांई को अटटान। इसको कहते पंच हताई, मान मान सतीमान। इसको कहते पंच हताई, मान मान सतीमान। बोलो शंकर भगवान की जय। केवे, अचानक ही लागा ब्रेक। आई जाए घणा। केवे, वो पंच केवे, सकड़ा मुंडा को घड़ो लियाओ। एक मूंगियो लियो। अब चार पंच केवे के ई वास्ते ही तो म्हे तने बतलावां कोनी। इयां पूछां कोनी तने तो। घड़ाऊ री न्याय के कांई तू के कियो? हाँ। तने सरोदो है कोनी? कियो जणे ही तो मैं बारे बैठ्यो हूँ, जद थे कर ल्यो भाई। जाओ, जाओ। फेर पूछ्यो। हाँ। फेर कांई करां? कियो करो कांई हो, ए दोनूं जिंद बैठा है। ए जिंद अन घालो तो मान। अरे सीधी सी बात है। हाँ। अन दोन्यां ने कह दियो कि तीन बारी बड़े और तीन बारी निकले है। हाँ, बिन की। जका को है असली ओ घर, जायदाद, जमीन, सारो ही लेण देण। आ न्याय करी। या। जणा वो असली जाट विचार करियो। या आगी मौत। कियो आ न्याय तो आपां आज तई वही रे कियो। या। ए तो अब तो कियो आ जगह भी लाजबा की है। ए या। यान की कोई न्याय हुवे कियो? जाओ, जाओ। पण आपणो तो कर्म ही होत को। जाओ, जाओ। वो उठ जाबा लागो। ए डब्बे। कियो कांई? या। कियो बस कांई कांई कियो। या मां तो देव छुटक। एक बात सुण ल्यो म्हारे जाता करता की, कियो कांई? या। तो असली जाट केवे। हाँ। ओ मत ने छूटो देश किसी का, मत ने मरजो भाई। ए मत ने छूटो देश किसी का, मत ने मरजो लुगाई। मत मरजो बालक की माता, बूढ़ा की लुगाई। मत मरजो बालक की माता, बूढ़ा की लुगाई। यूं करके पंचां ने फरमाई रे, मान मान सतीमान। यूं करके पंचां ने फरमाई, मान मान सतीमान। या, या। बने रहो, बने रहो। मान मान, मान मान सतीमान, इसको कहते पंच हताई। मान मान सतीमान, डोकरो बहुत घणी समझाई। मान मान सतीमान। हर हर महादेव की जय हो। अगर अत्ता काम हो जावे, हाँ। कोई को देश छूट जाए, जय हो। अगर बरोबर को भाई मर जावे, अगर बचपन के मायने कोई टाबर की माँ खत्म हो जावे, तो पंचां बीको तो राम ही रूसे। जाओ, जाओ। बे पंच कियो थारे कांई दिक्कत है? कियो म्हारे साथ हो गया बात। हाँ। आ हो री है, कियो म्हारो गांव छूट रे। जाओ। अरे थाने न्याय करता ने शर्म कोनी आई कियो? थे पक्की कहो। हाँ। और तीन बारी घड़ा में बड़ियो जाया करे की? जाओ, जाओ। अब केवे, टोडू जी तो बठे ही है तो। बम ये तो आगे। हाँ। तो भगवान की दया हूँ बे पंच देख कर कियो तो बड़ियो होई कोनी हाल। या, या। तू दुख मत पावे कियो। जाओ, जाओ। ओई तो बैठ्यो ही है के। या। जणा शंकर भगवान कियो, कत्ती वारी कियो? तीन वारी कियो, बराबर 30 वारी बड़ जाऊंगी मैं। इयां ओ घड़ो मने दे दो थे। हाँ। शंकर बोले, तीन बार क्या, 30 बार बड़ जाऊं। हाँ। मेरा घर, मेरी लुगाई और म्हारो ही सगळो फार्म। या। हक में मेरा पूरा चाहूं। चाहूं। ओ मैं म्हारो हक तो कोन छोड़ूं। मने कांई टेम लागे कियो। जाओ, जाओ। जणा बो जको बूढ़ो पंच न्याय करी बीके यान विश्वास हो गयो। कियो केवे जियां हो जाए, जियां तो गेलो बैठ जाए। बैठे। शंकर बोले, तीन बार क्या, 30 बार बड़ जाऊं। दो बार बड़िया घड़ा के मांई। या। बे के तई ऊपर छोटो रूप बणावे। हाँ। और एकदम सूं घड़ा में बड़े वापिस निकले। जाओ, जाओ। दो बारी बड़ बड़ रे निकल गया। या। सारे बैठा जकां ने कियो ढकणू है कोनी, कियो ढकणू है। इयां को तास लियो। कियो भाई, तीसरी बार बड़ता ही। हाँ। ओई है जिंदे। जाओ। अरे तीजी बार जद बड़्या घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। ए तीजी बार बड़्या ऊपर दे दिया ढकणा। भूल जाएगा और किसी की पर नारी को रखना। भूल जाएगा और किसी के पर नारी को रखना। यूं करके पंचां ने फरमाई, मान मान सती मान। यूं करके पंचां ने फरमाई, मान मान सती मान। वो डोकरो बार बार समझाई, मान मान सती मान। ए बूढ़ो बहुत घणी समझाई, मान मान सती मान। या। या, या। मान मान सती मान, ओ मान मान सती मान। ए मान मान, मान, मान मान सती मान। ओ इसको कहते पंचयताई, मान मान सती मान। ओ इसको कहते पंचयताई, मान मान सती मान। भगत और भगवान की जय हो। ज्यों ही शंकर भगवान ने बंद करया, या। बे पार्वती जी बा सोन चिड़ी बण्योड़ी बा भी बैठी दरखत पर। बा देखे बन। बो सारो रचना पूरी देख ली। या बनाई वीडियो कैसेट। कियो म्हारा पंच है तो होशियार भाई। या। आपने खुद के समझ में कोनी आवे, भाई शंकर भगवान कस्या है। या। लेकिन एक घड़ा में बंद कर दियो। या मेल दिया पड़न। पंच उठ जाबा लाग्या, अब बूढ़ो पंच कियो कांई? हाँ। सी जाओ। कियो बस अब इन कठे मेल दियो घड़ा ने, कियो कोई चौराया पर है के। या, या। वो शिवचंदो कियो वो रस्तो है ने। माड़ा चौराया पर ही पड़े। हाँ। पाछो निकल जाए लो। ए बाबा, कोई आंधी तूफान की सागी। जणा कियो कांई करो, कियो इन जला दियो। ए को सेला मेलो इन। जलाबा को नाव लियो। इया। बा सोनचिड़ी मन में विचार करियो, आपणो रूप धार ल्यो बढ़िया रे। या नहीं मारेला। हाँ, ऐ जला देला। तो कांई असली अबे पार्वती जी रूप धारे, अर ब्राह्मणी को रूप धारे, अर कांई बा पंचां ने केवे। असली रूप धार के गोरी न्याव मेरो ही कीजो। असली रूप धार के गोरी न्याव मेरो ही कीजो। ए न्याव मेरो ही कीजो। मेरा पति की रक्षा खातर घड़ो दान में दीजो। ए मेरा पति की रक्षा खातर घड़ो दान में दीजो। ओ बात पंचां ने फरमाऊं, मान मान सती मान। बात यूं पंचां ने फरमाऊं, मान मान सती मान। मान मान सती मान, मान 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 मान। ओ इसको कहते पंच ताजी, मान मान सती मान। ओ इसको बहुत घणी समझाई। मान मान सती मान। घड़ा को लेना छोड़ सुंदरी, इसमें आफत भारी। घड़ा को लेना छोड़ सुंदरी, इसमें आफत भारी। दूर दूर तुम रहो घोर झालेर पड़ेलो थारी। ए दूर दूर तुम रहो घोर झालेर पड़ेलो थारी। ओ इसमें बहुत बड़ो अन्यायी, मान मान सती मान। इसमें बहुत बड़ो जिद भारी, मान मान सती मान। बोल सनातन धर्म की जय हो। थे राम भरोसे बोलो, खाली एक बात को ध्यान राख। हाँ। हाँ। हाँ, क्योंकि ते ये भगवान के भरोसे निकला करे जको। तो केवे, असली रूप धार के गोरी न्याव मेरा ही कीजो। ए कीजो। म्हारा पति की रक्षा खातर ओ घड़ा दान में दीजो। ओ घड़ो मने दे दो। क्यों? क्यों, कुण है? काय करसी तू? क्यों, मैं ब्राह्मणी हूँ, एक गरीब ब्राह्मणी। ए, ब्राह्मणी बीपीएल में हूँ। तो म्हारे क्यों पाणी पीबा ने चाहीजे। ए, चाहीजे गरीब में। बे पांच पंच कियो, मैं तने दो घड़ा दिरा देवां, ओ कोन दियां। या मरल बास में छोड़ दूं तने। अजी इकी तो बात है कियो। ओए चाहिए मुझको। क्यों खर्चो करो कियो? या। क्यों, बोल दियो ना तने, ओ तो देवां ही कोनी। या, या। क्यों, मान ल्यो म्हारो घर रुळ जासी अगर ई घड़ा ने जला देवो तो। अच्छा। जरा बी पंच के समझ में आई, क्यों बीमारी हाल पूरी निकली भी कोनी, आधी है। अब भूतणी है की सागे। अरे थारो घर क्यों रुळ जाई, थारे अर ई घड़ा के काई तुक है कियो? या, काई सेटिंग है थाका? कियो तुक काई है? या। थे काई समझो इमें, क्यों इमें जिंद है? जिंद, जिंद भूत है। घड़ा को लेना छोड़ सुंदरी, इमें आफत है भारी। भारी, भारी। दूर दूर तुम रहो गोर, झालेर पड़ेलो थारी। या, या। इमें बहुत बड़ो अन्यायी। जाओ, जाओ। तने ठा है क्यों हाल शाम का 5-6 बजगी, बाकी अंजलि कोनी करियो, सुबह ही लाग्या ई धार में। या। अरे अगर पाछो छूट गो। ओ क्या का घर रुळसी हो? ओ कोनी पकड़ीजेलो। या। आ लास्ट उपाय कियो, क्यों सीख ली। जाओ, जाओ हो। शंकर भगवान अब पार्वती जी रे समझ में आई कि ओ भाई छोड़े तो कोनी। अब तो कोई साची के हूँ छोड़े तो छोड़ दे। या। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय का जाप जपबा लाग्या। जपे। ए डोकरा, हाँ। आ मैं बड़कियो में तो मान ली न्याय की न्याय करे। जाओ, जाओ। पण पाछो तो निकल बाळ कियो बे। या, रोटी कोन खाई मैं भी। हैं? पार्वती जी केवे, हाँ। ओ जिंद नहीं है शिव शंकर है भोला भंडारी, जिंद नहीं है शिव शंकर है भोला भंडारी। ओ है भोला भंडारी। उसकी घर नारी। ए तो म्हारा प्राणपति, मैं हूँ। ओ सत को न्याव देखबा आई, मान मान सती मान, सत को न्याव देखबा आई। मान मान। ओ शंकर बार बार समझाई, मान मान सती मान। शिव जी बहुत घणी समझाई, मान मान सती मान। शंकर भगवान की जय हो। जय हो। बोलो तीर्थनाथ जी महाराज की जय हो। जय हो। उमापति महादेव की जय हो। जिंद नहीं है शिव शंकर, बणे रो, बणे रो। है भोला भंडारी। ए है मेरा प्राणपति, मैं हूँ घर नारी। नारी, वाइफ। अच्छा, कियो तू शंकर भगवान की जोड़ायत पार्वती जी? हाँ। जणा कियो, हाँ, मैं पार्वती हूँ कियो। तो गेली राधा, तू पार्वती है? हाँ। अरे इमें शंकर भगवान है। जाओ, जाओ। तो ए याण का रचना तो कियो शंकर भगवान की मैं तो देखी कोनी कठई। ए बाबा। अब थाराली बात जचे कियां? या। कियो पंचां, इण बात ने जचाओ। या बैठो। मैं मरतू लोक में घूमबा आयोड़ा। एक ओ सेल पर। थांकी शोभा सुणी भाई, पांच भगत याण का न्याय करे। करे, करे। अरे म्हाने विश्वास आयो बे थे न्याय करो, पण इण पाछी अब म्हारे गेले तो घालो। ए टिड्डे घालो इने। अठे जार कियो आ न्याय म्हारी उलझा दी थे तो। तो बे पंच कियो, भाई एक बात बता। हाँ, देखेड़ी तो कोनी पार्वती, पण फोटुआं में जरूर देखेड़ी है। ए, देखा एल्बम में। जणा कियो म्हारे में बीं में कमी कांई है? कियो कमी तो सारी पड़ी है। या। ज्यादा नहीं तो ये हाल चार हाथ तो वही है के। या, थारे तो दो ही पड़े है। शक्ति है, या भगवान है, आंके चार भुजा तो या ही करे। वही है कायदा तो। तो शक्ति के तो कियो आठ भुजा है। जाओ। पार्वती जी कियो, अगर मैं बे थाने आठ हाथ दिखा दूं तो? हाँ, 16 दिखा दूं। कियो दिखाए। कियो 2 मिनट के लिए थे आंख्यां मीच ल्योगे। ए, मत मीचजो। हैं? हाँ। क्यों? यहाँ बागलिया ले रहे। अबे खुद होशियार आवे पंच जणा ही आज धरती धरा पर बांको नाम है। जाओ। और आज भी बहुत होशियार है। जाओ। आ ई बात कियो भाई रे, कियो इतो काम बोल रे मत कर लीजो। जाओ, जाओ। आंख्यां तो मीच लीजो ही मत। या। आ आंटा देवे ही घड़ा के। जाओ। पार्वती जी सोच्यो, आ तो आपां ही शक्ति। या। पण ये शक्ति का ही बापड़ा है। ये सकता है। हैं? हाथ जोड़ खड़ी होगी, पंचां, अब थांके राम सूझे जियां करो, बाकी म्हारो गेलो कर दो। ये छोड़ो माला। बे शंकर भगवान सुधी बुद्धि बैठाई एक पंच के, जका कियो भाई शंकर भगवान के तो कोई ढकणा कणा तो हुवे कोनी। या मते खुले है। हुवे कोई काई ठा, माया देखबा ने आ जावे डोकरो। ये बूढ़ो है। तो कियो आपां तो 5 मिनट को एक टाइम फिक्स कर ल्यो। या गोदी में ले लो घड़ा ने। 5 मिनट में अगर आपां ने दर्शन दे दे शंकर भगवान तो ठीक है। तो ठीक है, नहीं तो जलाणू तो है ही के। या मेल नहीं हो सेला। बे पंच राय करी, कियो देखो रे भाई, सब आप आपको शंकर भगवान को ध्यान धर ल्यो। के हे भोलेनाथ, हे शंकर भगवान, अगर म्हारी नगरी में तू प्रवेश हुए है, तो म्हाने दर्शन दे दे। या। और म्हाकी भूल चूक माफ कर दे। जाओ, जाओ। तो काई शंकर भगवान घड़ा में प्रगट हुए। जाओ। और बाने दर्शन देवे। अरे प्रगटे भोलेनाथ घड़ा में, धन धन पंचां भाई। प्रगटे भोलेनाथ घड़ा में, धन धन पंचां भाई। ओ धन धन पंचां भाई। कलयुग में अन्याय करेला पंच लोग अन्यायी। कलयुग में अन्याय करेला पंच लोग अन्यायी। कविता बिल्कुल सही बणाई, मान मान सती मान। कविता बिल्कुल सही बणाई, मान मान सती मान। पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़े माला। ए पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला। कन्या दलाली रिश्वत खोरी, झूठी नहीं गोपाला। कन्या दलाली रिश्वत खोरी, झूठी नहीं गोपाला। कथ गोपाल दास ने गाई रे, मान मान सती मान। कथ गोपाल दास ने गाई, मान मान। ओहो, शंकर बार बार समझाई, मान मान सती मान। डोकरो बहुत घणी समझाई, मान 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 मान। सतगुरु साहेब की जय। प्रगट्या भोलानाथ। घड़ा में धन्य पंचां भाई। भाई। कलयुग में अन्याय करेला पंच लोग अन्यायी। अन्यायी। 5 मिनट को आधार हो, लेकिन मैं तो 2 मिनट ही को लागी बांधो। एकदम शंकर भगवान घड़ा में प्रगट होया। ए निकलिया। और बाई सगली सांतर हाथ में। और ये पार्वती जी से ही केवा कि शंकर भगवान ही है। पांचों पंच चरणां पड़िया। हाँ। ए भगवान, म्हांकी नगरी में थे? अरे कियो थे काई, कियो आ पार्वती है के। आ घाल दिया फोड़ा मने। ए कर दिया सारा गड़बड़। इयां करया उलचूक। मैं कियो ई जगह ने नमस्कार करी। ए बाबा। और पवित्र जगह ही ते न्याय की न्याय करी आज तक। जाओ। लेकिन पंचां, आ कियो एक बात सुणजो, कलयुग में यान की न्याय कोनी वेली। पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला। माला। कन्या दलाली रिश्वत खोरी, झूठी नहीं गोपाला। गोपाला। कथ गोपाल दास ने गाई, मान मान सती मान। शंकर बहुत घणी समझाई। समझाई। शंकर भगवान की लीला कथा जैसी जाणू जैसी बाबा रे दरबार में पेश करी, गलती में सुधार करजो। बोलो तीर्थनाथ जी महाराज की जय हो।